सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। बमनीडीह विकासखंड के ग्राम पंचायत रोहदा के मिडिल स्कूल के छात्र अउ छात्रा मन बमनीडीह ब्लॉक मुख्यालय पहुंच के चांपा बिर्रा मुख्य मार्ग म चक्का जाम कर दिन। छात्र अउ छात्रा मन के आरोप हे कि स्कूल के शिक्षक ला बमनीडीह साक्षर भारत म अटैच कर दिए गए हे, जेकर सेती पढ़ाई लिखाई प्रभावित होवत हे अउ स्कूल म शिक्षक के अटैच होए ले स्कूल म मात्र एक शिक्षक ही बचे हे। छात्र अउ छात्रा मन सड़क म चक्का जाम कर शिक्षा विभाग हाय हाय के जम के नाराबाजी करत अपन विरोध प्रदर्शन करिन। छात्र अउ छात्रा मन के विरोध ला देखत हुए शिक्षा विभाग, पुलिस अउ राजस्व विभाग के सबो अधिकारी मौका म पहुंच के छात्र अउ छात्रा मन ला समझाए के भारी कोशिश करिन, फेर सबो लइका मन अपन जिद म अड़े रहिन अउ जब तक मांग पूरा नइ होही, तब तक सड़क म बइठे रहिबो। ए संबंध म विकासखंड शिक्षा अधिकारी के कहना हे कि अटैच शिक्षक ला मूल शाला म पदस्थ करे के आदेश जारी कर दिए गए हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर।